में आऊं चाहींदुसि त शॉर्टली तव्हां पैगाम ॾियो आख़िर में वरी हाशिम भाई सां अली साईं जो पसंदीदा गानो ॿुधाईंदुसि छा पैगाम ॾियणु चाहींदव साईं ईद जे मौक़े ते। ईद जे मौक़े ते आउं हिकिड़ो प्रोग्राम ॾिनो त तव्हां हमेशह पॉज़िटिव रहो, सर ख़ुशि रहो। हा मेन शइ आहे ख़ुशी। हा हिते बि ॾिठो आहे, हिते खोटे खोटे असां मसला कढंदा आहियूं ऐं पाण खे हरूभरू मायूस कंदा आहियूं। बिल्कुलु इहो न कयो। ईद ते त तव्हां हमेशह ख़ुशि रहो। ज़बरदस्त ज़बरदस्त साईं ज़बरदस्त। साईं अली साहिब सर पूरी गुफ्तगू जे दौरान साईं सची ॻाल्हि इहा आहे त हिन वक़्तु एॾी वॾी पोज़ीशन खां पोइ एॾी वॾी पर्सनैलिटी हुजे बि नोबल काज़ ते कमु थो करे। माशाअल्लाह मुंहिंजी साईंअ खे हिकिड़ी होल हार्टेडली ऑफर आहे त तव्हां जिन साईं पंहिंजे स्टूडेंट्स जी ॻाल्हि कई आहे, अहिड़ो को बि स्टूडेंट हिकु हुजे 10 हुजनि 100 हुजनि जेके अॻिते वधनि, स्पेशली न्याणी जा ॿार उहे जेकॾहिं वधनि ऐं उन्हनि खे कंहिं बि अपॉर्चुनिटी खपनि, को बिज़नेस करणु चाहिनि, उन्हनि खे फाइनेंशियल हेल्प खपे, एडमिनिस्ट्रेशन हेल्प खपे, कंहिं बि क़िस्म जो इंफ्रास्ट्रक्चर खपे, राउंड द क्लॉक साईं मूंसां कॉन्टेक्ट करे सघे थो। असां उन्हनि खे जेतिरी ऐं मां इन ते मां काफ़ी कमु कयो आहे। बल्कि हिकिड़ी मैं प्राइवेट यूनिवर्सिटी सां लिंक आहियां। उन्हनि चयो त जेको असां पंहिंजो लास्ट 20 इयर्स जो रिकॉर्ड कढियो आहे उन में तव्हां सभ खां वधीक स्टूडेंट कम्युनिटी लाइ कमु कयो आहे। त मोस्ट वेलकम साईं जे लाइ असां जेको कुझु करे सघियासीं उन्हनि जे लाइ कंदासीं। वंस अगेन थैंक यू थैंक यू जी। शालीन आवाज जी शायरी मूंखां ॿुधी मां भुलिजी वियुसि। शायरी बि ॿुधायो। डेडिकेटेड फैज़ साहब। ठीक है पोइ पहिरीं हिकिड़ो मैसेज मां रमज़ान जो ॾेई वठां ईद जो ऐं पोइ बिल्कुलु फैज़ साहब लाइ जेको थॉट ईंदो राइट फॉर हिम। सो पहिरीं त मां तव्हांजो थैंक यू करणु चाहींदमि। थैंक यू सो मच। इन ॿिन्हिनि पर्सनैलिटी सां मिली मूंखे ॾाढी ख़ुशी थी। आई एम सुपर हैप्पी एंड ओवरवेल्म्ड कि असांजे सिंध में एॾा ज़बरदस्त माण्हू आहिनि जेके तालीम खे, जेके तरबियत खे एॾी अहमियत ॾियनि था ऐं ख़ासि तौर ते नियाणियुनि ते एॾी अहमियत ॾियनि था। थैंक यू सो मच। वंडरफुल टू मीट यू। ऐं ईद जे तवसुल सां मूं नंढी सी हिकिड़ी पोयम त कान शायरी लिखी हुई। आई वुड लाइक टू शेयर दैट। मां शायरी बि कंदी आहियां। रमज़ान जो नूर दिल में हमेशा कायम रहे, वसंदो रहे। रमज़ान जो नूर हमेशा दिल में कायम रहे, वसंदो रहे। रूह में जेकी ताज़गी है उहा ता हयात रहे। रहमतन जा रंग जिंदगी में हमेशा भरियल हुजनि। रहमतन जा रंग जिंदगी में हमेशा भरियल हुजनि। ईद जी ख़ुशी हर घर में महकंदी रहे। ईद जी ख़ुशी हर घर में महकंदी रहे। अल्लाह सभिनी खे पंहिंजे हिफ्ज़ व अमान, हिफ़ाज़त ऐं सुकून में रखे इंशाअल्लाह। आमीन आमीन आमीन। ऐं हाणे फैज़ साहब लाइ मां इहो चवणु चाहींदसि त फैज़ साहब इलाही घटि अहिड़ा माण्हू हूंदा आहिनि जेके न सिर्फ़ु तालीम ऐं तरबियत खे अहमियत ॾियनि बल्कि पाण ख़ुदि हिकु चलतो फिरतो चवंदा आहिनि न वॉक द टॉक, पाण ख़ुदि हिकिड़ो चलतो फिरतो रोल मॉडल हुजनि। असां सभु नई जनरेशन लाइ, मां पंहिंजे पाण खे बि नई जनरेशन में आहियां, असां नई जनरेशन लाइ, छो जो तव्हां जहिड़ा जेके ज़बरदस्त किरदार, पुख़्ता किरदार वारा माण्हू आहिनि न, उन्हनि जी असां सिंधियुनि खे ॾाढी ज़रूरत आहे।